بسم الله الرحمن الرحيم الحمد لله كما ينبغي الجلال وجهه وعظيم السلطان والصلاة والسلام على حبيبنا محمد وآله. هي التأملات القرآنية असांजो 90 हिसो इन में अॼु जेको तअम्मुलात कयूं था क़ुर खे जेकी आयत कहिड़ी उन मां फ़ाइदो वठूं था ऐं असीं इहो छो था कयूं। इहो बि छो जो अलाह जो हुकुम असांखे अलाह ताला असांखे जिथे किथे क़ुर में चए थो अफ़ला यतदब्बरून क़ुर खे छो नथा सम्झनि, छो नथा पढ़नि, छो नथा हुनखे सम्झनि। तंहिंजे करे असीं क़ुर खे इहो पढ़ूं था। असां हिकिड़ी आयत में अलाह ताला चए थो सूरत अल कहफ़ में वला तुतिअ मन अग़फ़लना क़ल्बहु अन ज़िक्रिना। अल्लाह ताला नबी करीम पंहिंजे खे चए थो त उन जे पोयां न लॻो, न उन जो चवणु कर। वला तुतिअ मन अग़फ़लना, जंहिंजी दिलि बंदि थी वई आहे, अग़फ़लना क़ल्बहु अन ज़िक्रिना, अलाह जे ज़िक्र खां जेको परे थी वियो, वत्तबअ हवाहु वकान अम्रुहु फ़ुरुता, ऐं जेको पंहिंजे मर्ज़ी जे पोयां थो हले ऐं पंहिंजे चवण जे पंहिंजे शहवात जे पोयां। इन जो मक़सदु इहो सिर्फ़ु अलाह चए थो जेको अलाह जे चवण ते हलंदो, अलाह खां वेझो हूंदो, उन सां या मुहम्मद या हबीब तूं उन सां हल, उन जे वेझे हुज। त केरु नथो असां मां चाहे त असीं हबीब सां गॾु हुजूं, असांजे नबी करीम जे वेझे हुजूं। ऐं असांजो हबीब चए थो त क़ुर खां वेझो हुजो, क़ुर सम्झो, क़ुर पढ़ो, हर रोज़ु दौर कयो, हर रोज़ु सम्झो। अलाह ताला असांखे हिमत ॾिए। अॼोकी आयत जेकी असांखे आहे त अलाह ताला चए थो फतवक्कल अलल्लाह इन्नका अलल हक़्क़िल मुबीन। 79 आयत सूरत नमल में अजीब आयत आहे। अलाह ताला चए थो त तवक्कुल मूं ते कयो, फतवक्कल अलल्लाह इन्नका अलल हक़्क़िल मुबीन, हक़ ते हईं, सच ते हईं, छो थो डिॼी। असल आयत आहे माना असांजे नबी करीम ते, पर आहे ख़ासि आम, यानी ॿिन्हिनि खे। असां नबी करीम जे लाइ ख़ासि, असांजे सॼी उम्मत क़यामत ताईं सभिनि जे लाइ इहा आहे। त अल्लाह ताला नबी खे चए थो फतवक्कल अलल्लाह, अल्लाह ते रख, अल्लाह ते रख, कंहिं नबी ते न रख, न कंहिं वली ते रख, न कंहिं बुज़ुर्ग ते रख, न कंहिं अब्दाल ते रख, न कंहिं कहिड़े वली ते बि न रख। छो? अल्लाह उहो सभु शइ ख़ालिक मालिक उन जे हथ में आहे। इन्नका अलल हक़्क़िल मुबीन, हक़ ते ही, छो थो डिॼी। इन्नका ला तुस्मिउल मौता, इन खां पोइ जेके आयत आहे अल्लाह ताला नबी करीम जो इज़ा इन्नका, इन खां पोइ इन्नका ला तुस्मिउल मौता वला तुस्मिउ सुम्म दुआ इज़ा वल्लौ मुदबिरीन। तूं त मुअलनि खे कोन ॿुधाईंदे या मुहम्मद, न उन्हनि उहे तोखे ॿुधंदा, न ॿोड़नि खे ॿुधाईंदे जे तोखे पुठी ॾे हलिया था वञनि। त इहा नबी करीम जे बारे में आहे त तूं इन्हनि खे छॾे ॾे। वमा अंत बिहादिल उमी अन दलालतिहिम, ओ मुहम्मद तूं अंधनि खे छा कंदे, जेके अंधा दिलि जा, नज़र जा न, दिलि अखियुनि सां ॾिसनि था पर दिलनि खां अंधा आहिनि, हक़ु नथा ॾिसनि, हक़ु हुननि जे अॻियां आहे त उहो कोन थो ॾिसण में अचे। इन्नका ला इन तुस्मिउ इल्ला मन युमिनु बिआयातिना फहुम मुस्लिमून, उहे तोखे ॿुधंदा, तोखे उहे सम्झंदा जेके हक़ ते ईमान आंदुनि ऐं मुंहिंजी आयतुनि यानी हिन क़ुर खे मञनि, उहे मुस्लमान आहिनि। उन्हनि सां तूं गॾु हुज, उन्हनि खे तूं नसीहतूं कर। बाक़ी जेके कननि जा ॿोड़ा था लॻनि, हिकिड़े कन खां ॿुधंदा ॻाल्हि ॿिए खां कढी था छॾनि, हुननि जी दीन सां लॻे ई कान थी, त उन्हनि खे तूं छॾे ॾे। उन्हनि खे तूं ईअं थो सॾु करी जीअं तूं मुअलनि खे कंहिं सॾु करी त मुअल तोखे कोन ॿुधंदा, त ईअं जा अंधनि जा ॿोड़नि खे सॾु कंदे तोखे न ॿुधंदा, त उन्हनि खे छॾे ॾे। इहा आयत नबी करीम जे लाइ ख़ासि आहे, असांजे लाइ आम। त असांखे बि इहो हुकुम अचे थो, असांखे बि इहो हुकुम अचे फतवक्कल अलल्लाह इन्नका अलल हक़्क़िल मुबीन, अल्लाह ते तवक्कुल कयो, अल्लाह खां सवाइ कंहिंखे न पुकारियो, अल्लाह खां सवाइ कंहिं में उमेद न रखो। इंसान आहे, ज़रूरी नंढा वॾा कम थियनि था दुनिया में, कंहिंखे तूं चवंदे मूंखे पाणी ॾिए त इन जो इहो मक़सदु इहो न आहे त तूं इन ते भरोसो कयो, न, इहे दुनिया जा कम आहिनि। पर भरोसो उन में जेको इंसान को मरीज़ आहे, चए थो त मूंखे मां फलाणे पीर खां धाॻो वठी अचां, या फलाणे वली खां मां को तावीज़ वठी अचां, मां चाक थी वेंदुसि, ईअं चाक कोन थींदुसि। न, तूं भरोसो अल्लाह ते रख, अल्लाह चाक करण वारो आहे, उन जे हथ में आहे सभु शइ। उहो दवा जेके डॉक्टर तोखे लिखी थो ॾिए, जे न चाहींदो अल्लाह ताला त उहा दवा में फ़ाइदो तोखे न थींदो। पर तूं अल्लाह में उमेद करो, या अल्लाह मां ग़रीब आहियां, मां मिसकीन आहियां, मां कमज़ोर आहियां, मां तुंहिंजो बंदो आहियां, मूंखे शिफ़ा ॾे। पोइ उहो सबबु थींदो, हिकिड़ी दवा ऐं डॉक्टर, उहो सबबु थींदो सिर्फ़ु। बाक़ी शिफ़ा त उन न दवा में आहे, न हुन डॉक्टर में आहे। पर अल्लाह शिफ़ा जेॾी महिल चाहींदो, के माण्हू ॾिसो हज़ारे लखे आहिनि जेके दुनिया में परे परे पिया आहिनि, झंगलनि में, ऋण पतनि में, जबनि में, उहे बि ॾिसो बीमार था थियनि त उन्हनि खे छा कहिड़ो डॉक्टर थो करे।
कहिड़ो उन्हनि खे सुयूं थियूं लॻनि, कहिड़ियूं हू NIC कमरे में था रखनि। न, उन्हनि खे अलाह सां शिफ़ा ॾिजो। उन्हनि जो तवकुल अलाह ते आहे, जेको अलाह खां घुरंदा अलाह उन्हनि खे ॾींदो त उहे चाक थी वेंदा, उहे ठीकु थी वेंदा। तंहिंजे करे उलमा हिन आयत में चवनि था त जे दुनिया तुंहिंजे अॻियां सभु दरवाज़ा बंदि थी वञे ऐं तोखे सभु इहा पक थी त मां हाणे ॾुखियो आहियां, त उन खां सवाइ ओॾीमहिल हथ मथे करे इंसानु अलाह खे सर करे, अल्लाहुम्मा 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 फर्रिज करबना अल्लाहुम्मा अग़िथना। इहो अलाह खे सॾ जेके आहिनि ॾाढा प्यारा हूंदा आहिनि ऐं अलाह ॾियण वारो आहे। अलाह सां जेकी दुनिया में तोखे तकलीफ़ तोखे मूंखे ॾिए थो, इहो असांजे दर्जा मथे बुलंद करण जे लाइ आहे। जीअं न त अलाह खे तकलीफ़ तोखे मूंखे ॾियण जी का ज़रूरत कान्हे। अलाह जेके मुल्क में को वधाए कान थी थिए जो असांखे तकलीफ़ ॾिए थो। काफ़िरनि खे कोन थो ॾिए, काफ़िर वेठा आहिनि, उहे खाइनि पीअनि बि था, पर छो असांखे छो थो ॾिए? तो असां हुन जा प्यारा आहियूं। हू चए थो त हिननि जा गुनाह दुनिया में माफ़ थी वञनि। जे गुनाह न अथनि त हू चाहींदो अलाह ताला त हिननि जा दर्जा बुलंद थियनि, क़यामत ॾींहुं मौत खां पोइ ई अचनि त इन्हनि तकलीफ़ुनि में धोपी ऐं हिननि जा दर्जा बुलंद थी वञनि, त जीअं अलाह साईं अॻिते असांखे ख़ुशि ॾिसे। दुनिया जा ॿ ॾींहं आहिनि, दुनिया में तूं केतिरो बि ख़ुशि ॾिसण में अची या कंहिंखे ॾिसी ख़ुशि, ॿ ॾींहं आहिनि। कंहिंखे अखियुनि सां असीं ॾिसूं था कल्हो का ॿार अॼु पोढ़ा थी विया, कल्हो का ॿार हिमत कंदा त असीं पढ़ी वठूं, वॾा थियूं, ड्यूटियूं कयूं, वरी शादियूं कयूं। अॼु ॾिसो उन्हनि जो अछो ॾाढो थी वियो, अॼु हुननि जी चेल सिधी कान थी सघे। अॼु ॾिसो हू हलण में तकड़ा न आहिनि। कंहिंखे ॾिसंदा आहिनि त मल वठंदा हुआ, ताक़त हुई, जवानी हुई, पर इहे ॾींहं कल्हो का जेके ॾींहं अॼु ईअं ॾिसण में था अचनि ॼण की हवा वांगुरु उॾामी आहे जल्दी। छा ॿिया बि ॾींहं कहिड़ा ॻरा ईंदा जेके अॻिते ईंदा, उहे बि ईअं गुज़री वेंदा। सो दुनिया जो हिकिड़ो खेल आहे, सफ़ा तकिड़ो खेल। इन में सिर्फ़ु इंसानु गुज़ारे त पोइ अलाह जी इबादत में गुज़ारे, अलाह जे इल्म में सिखे छा आहे हलाल, छा आहे हराम, छा आहे करिणो, छा आहे न आहे करिणो। पाण बि उन ते हले, पंहिंजे अहल औलाद खे बि सेखारे। जे अहल औलाद खे न सेखारींदे हलाल हराम त उहे गुनाह कंदा, त उन्हनि जी ज़िमेदारी तोखे आहे। छो जो तूं उन्हनि जो वॾो तूं आहीं, तूं उन्हनि खे जेकी शइ सेखारींदे उहे ई कंदा। तो ऐं क़ुर में अलाह साईं असांखे इहो चए थो, क़ू अंफुसकुम व अहलीकुम नारम वक़ूदुहा अन्नास वल हिजारा। पंहिंजे पाण खे बचायो, अंफुसकुम पोइ व अहलीकुम तव्हांजा माइट, अहल औलाद घर वारी, उन्हनि खे बि हलाल हराम सेखार। हीअ शइ ग़लति आहे, हीअ शइ सही आहे, हीअ अदब आहे, हीअ इख़लाक़ आहे, हीअ मुस्लमाननि जो तरीक़ो आहे, हिन शइ ते असांखे हलणो आहे, हिन शइ खे छॾिणो आहे। इहे सभु इंसाननि खे सिखणो आहे ऐं पंहिंजे नफ़्स खे बि तरबियत ॾिए ऐं पंहिंजे अहल औलाद खे, जेके तोखां मूंखां पोइ उहे उन शइ ते हलनि, उन रस्ते ते हलनि। जे न हलंदा त असीं कहिड़ो कमायो? तूं इहो रुॻो पोइ सोच, तुंहिंजे ॻोठ में अॼु तूं मां आहियूं, पर असांखां अॻ में 100 साल केरु रहंदा हिते? उहे बि माण्हू हूंदा, या उहा ॿी मख़लूक त कान्हे, उहे बि माण्हू इंसान हूंदा। उहो केॾी आहे? उन्हनि जा अहल औलाद जेके आहिनि उहे हिन असांजे नज़र में हींअर जेके ॾिसण में था अचनि, पर उन्हनि जे अहल औलाद में ॾिसंदे त के दीनदार आहिनि, इख़लाक़ वारा आहिनि, पंहिंजे यानी दीन अख़लाक़ ते था हलनि, निमाज़ पढ़नि था, पंहिंजे वॾनि जे लाइ दुआऊं था घुरनि, ऐं के निभागा बसि रांदि जे पोयां, खेॾण जे पोयां, दुनिया जे पोयां, पैसनि जे पोयां, शराब जे पोयां, शहवत जे पोयां। इन्हनि जा बि के पीअर हूंदा न, त इहे हींअर इन्हनि खे पंहिंजे वॾनि न सेखारियो अदब इख़लाक़, त हाणे छा बि था कनि। कहिड़ो हींअर दुनिया में माण्हू हुननि खे चवंदा यार फ़लाणो पुटु अहिड़ो निभागो ॼणी वियो दुनिया में, जो असांखे सभिनि खे तकलीफ़ बि थो ॾिए, सभिनि सां विढ़े बि थो, सभिनि ते वॾाई बि थो करे, सभिनि ते ॾाढाई बि थो करे। छो? हुन पीउ माउ यानी तरबियत सुठी न ॾिनी हुननि खे। तंहिंजे करे इहा जे तरबियत सुठी ॾींदा त वॾनि खे दुआ थींदी, चवंदा यार फ़लाणो ॾिसो त मरी वियो, पर पुटु पोयां जेके छॾे वियो, अहल औलाद जेके आहिनि सभु अख़लाक़ी आहिनि, दीनदार आहिनि, कंहिंसां ज़ुल्म न कनि न कंहिंखे करणु ॾियनि। इहे उन्हनि खे अलाह साईं जन्नत नसीबु करे। उन्हनि जी माण्हुनि जी बि दुआ पहुचंदी, तुंहिंजे अहल औलाद जी बि तोखे दुआ पहुचंदी उन्हनि जी। छो? तूं सुठा तरबियत ॾेई वे, तकलीफ़ करे वे, पर पोख भली पोखे वे। पर जे पोख तुंहिंजी गंदी हूंदी त तूं मुअल बि तोॾे अज़ाब पियो ईंदो, तूं क़ब्र में बि सुतो पियो हूंदे, पर माण्हुनि जी पिटूं पई ईंदई, पियो लानतूं खाईंदे उते। छो? ॿार ॼणी बसि दुनिया में असांजो अचणु इहो मक़सदु कोन्हे त रुॻो ॿार ॼणियूं रोड ते उछलायूं, पाण ई माण्हू उन्हनि खे अदब सेखारींदा, जा अख़लाक़ सेखारींदा न। इन खां इहो भलो आहे त माण्हू न औलाद थिए ई न, इहो सही आहे। छो जो जे तरबियत करे सघे थो औलाद जो, त पोइ माण्हू इंसानु औलाद
ॼणे ऐं उन्हनि जी संभाल करे उन्हनि खे तरबियत जे इख़लाक़ सेखारे दीनदार करे ऐं मेन शइ तौहीद ते हुजनि अलाह खे पुकारनि ईअं न त क़बरुनि ते सुता पिया हुजनि दरगाहुनि ते सुता पिया हुजनि दरगाहुनि खे पिया ॿुहारा ॾियनि शिरक में पिया हुजनि तूं क़बर में सुतो पियो हुजी त तूं मोचड़ा तूं पियो खाई त शिरक तूं पंहिंजे औलाद खे सेखारे वे अलाह ताला असांखे तव्हांखे इन्हनि शयुनि खां बचाए। हिते असांखे किसो यादि थो अचे हज़रत उमर इब्न ख़त्ताब जो हिकिड़ो मदीने खां ॿाहिरि घुमे पियो चकर पियो ॾिए हिकिड़ो ॿियो बि सहाबी गॾु हुउसि अमीर उल-मोमिनीन घुमे पियो परे खां ॾिठईं हिकिड़ो माण्हू घोड़े ते तेज़ बि थो अचे त उमर चयो त बीह हीअ लॻे थो त ॾाढो ॾुखियो आहे ऐं हिन जो पुछो हिन ख़बर छा आहे अॻियां अचे हुननि खे चयईं हुननि जा अचे भरिसां अचे बीठुनि त उमर पुछियुसि त छा थियो अथई त ॾिठईं त हमराह जेको अचे पियो डुकंदो त रोए पियो त घोड़े ते अचे हिन भरिसां अचे हज़रत उमर जे अॻियां बीही ऐं रोई ॾिनई त उमर चयसि तोखे छा थियो आहे जे तो ते कर्ज़ आहे त कर्ज़ असीं लाहींदासीं जे तूं कंहिंखां डिॼी थो त असीं तुंहिंजे लाइ आहियूं ऐं जा कंहिंखे क़तलु करे आहियूं कंहिंखे खून करे आहियूं त पोइ तोखे मारींदासीं पर जा तोसां कंहिं ज़ुल्म कयो त असीं तुंहिंजो उहो ज़ुल्म हटाईंदासीं त हिन चयो त मां तुंहिंजे फलाणे शहर में अबू मूसा अल-अशअरी सहाबी हो उते तो अमीर रखियो आहे मां उते शराब पीतुमि कंहिं दोस्ती ग़लति में अची वियुसि मूं शराब पीतो त मां बनी तमीम मां आया यानी रियाज़ जे तरफ़ां हेॾां वन अबू मूसा जलदनी मूंखे अबू मूसा पकिड़े ऐं ॾाढो मारियो ऐं माण्हुनि जे अॻियां शहर में ॾाढो खुआर कयईं ऐं कारो मुंहुं करे ऐं सॼे शहर मूंखे घुमाई माण्हुनि खे चयईं त हिन सां न ॻाल्हायो न उथो न वेहो त माण्हू मूंसां न उथनि था न वेहनि था ऐं मां ॾाढो बेज़ार थियो आहियां न केरु मूंसां ॻाल्हाए थो उते न केरु न हाणे छा कयां मां तोॾे आयो आहियां त जा त ईअं मां जंहिंखे मूंखे कुझु मुंहिंजो फ़ैसिलो न कंदे त मां जा अबू मूसा अशारी खे मारींदुसि जा मां पंहिंजे पाण खे मारींदुसि जा त वञी काफ़िरनि सां वञी थींदुसि ईसाइनि सां बसि पोइ वञी शराब पिया मां मुस्लमान आहियां मां हक़ में ग़लती कई आहे मां मुअतरिफ़ आहियां त चयईंसि त तूं लही आहे वठी वियुसि मदीने हुनखे खाराईं पियारीं हुनखे चयईं ख़त लिखी ॾिनई अबू मूसा अशारी ॾे ऐं चयईंसि ख़त खणी वञु त हुनखे अबू मूसा खे चयईं त हिन का ज़िना कान कई आहे मां बि शराब पीअंदो हुउसि इस्लाम खां अॻु में जाहिलियत में अना कुंतु लहा अशरब फिल जाहिलिया मां बि पीअंदो हुउसि ऐं अबू मूसा खे चयईं वरी हिनखे केॾी महिल अहिड़ो ॾुख ॾिनई त पोइ मां तोखां किसास वठंदुसि तोखे मां हिसाबु कंदुसि ऐं हिन माण्हुनि खे चओ त हिन सां वेहनि ऐं हिन सां उथनि वेहनि ऐं हिन सां दुआ सलाम कनि त ही सही थी वेंदो ऐं जे हिन खे छॾे ॾींदो त पोइ ही अञा बि ख़राबु थी वेंदो त उते हज़रत उमर ख़त लिखी ॾिनुसि ऐं हुनखे 200 दिरहम लिखी ॾिनई ऐं चयईंसि ही बैतुल माल मां खणी ऐं तूं वञु ॾिसो हज़रत उमर जो फ़ैसिलो ऐं अबू मूसा तेज़ हो ॾाढो तबियत जो हज़रत उमर खां बि तेज़ पर हज़रत उमर हुनखे ख़त लिखियो त पोइ उहो हमरा वियो खणी पोइ उहो अबू मूसा चयसि ठीकु आहे अॼु खां वठी मुंहिंजे भरिसां वेह पंहिंजे अमीर हो उन ॻोठ जो त उते वेहारियसि भरिसां ऐं हू माण्हू पोइ इख़लाक़ सही सिधो थी वियो छो जो हुननि खे सोहबत ग़लति अची वई त ॾिसो सोहबत ग़लति केॾो इंसान खे करे थी न सहाबियुनि सां गॾु सहाबियुनि जे टाइम में बि सोहबत ख़तरनाक हुई अॼुकल्ह असीं छा चवंदासीं पंहिंजे अहल औलाद खे छॾे था ॾियूं जे ग़लति सोहबत में अची था वञनि अलाह ताला असांखे तव्हांखे तौफ़ीक़ ॾिए जो अहल औलाद खे असीं पंहिंजी सोहबत सुठी ॻोल्हियूं खणी अकेला ई हुजे इहा सोहबत भली आहे हादा वल्लाहु आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।